वाह बहुत बढ़िया लागत आई गुणदेश प्रेमिया के दीदी के जवानिये में कबाड़ को दिखा। तका हाल बा भाई लोग, हम आशा करतानी कि रउआ लोग ठीक होके। आई ससुरा के एगो गाना आइल बा, देखनी हो कि ना? नहीं ना देखनी हो तो चली ना देखल जाओ कि ई गाना बा एकरा दीदी का मुंह से कैसन लागी। चलो भाई। रोज रोज देत हमें दर्द बा तो तोहर नामुआ ऐसे गुणदेश प्रेमी थोड़ी पलल बा। गुणदेश अब एक दिन में कितना लोग के देवलस इ तो ताहरा से बेहतर केहू नानू बता सकेला। रुको जरा, तो दर्द तो होखबे नु करी। ऐसन काहे डॉगी पोज पसंद बा का? तो कोह न दे अपना भैया से एहू पर एगो गाना निकाल देवे कि पाजा में भर के ऊपर चढ़ के मजा ना आवेला, डॉगी पोज पसंद आवेला ये भैया। मार चोट दिए भैया जी आप तो। का करे अंतर मंतर जादू टोना एकरा बहिन के कोवन ले जाता कोना। हाँ तो बढ़िया करेला, मस्त बिछौना बिछा के आ फुलौना धो के फिर करत हो। लेकिन ऐसन इस ससुरा के कौन समझाओ कि घर के इज्जत के बाहर ना उछालल जाला। अब व्यूज के चक्कर में अपना बहिन के भी अब बतावा जा रहा कि वो में केहू का कर सकेला। बात तो सही है। जोश में होश रहेला का? हमको नहीं पता। अब तोहरो समय में बहुत मजा आवत हो, लेकिन बाद में ओढ़नी झाड़ के पवित्र बनतारू। ये बड़ी अच्छी बात कही है। Once more, once more. अब में गलती ओकर थोड़ी बा। कोनो भी नया ड्राइवर के अगर स्टीयरिंग एक दिन ला मिली तो वो ऊंचा खाला थोड़ी देखेला, एकदम छरपावत तो चल जाला। टेंशन नहीं लेने का अपू ने ना। लेकिन वे अगर गाड़ी मालिक के होला तो कचकी बचावत आराम से होले होले। लेकिन एगो बात बतावा भौजी कि ताहरा कौना में मजा आवेला, छरपावे में आ कि होले होले में? बंद करो हाथ जोड़ के। मैं अब तोहनी लोग के का लागत भाई लोग नीचे जाता कमेंट करके बतावत। मिला तानी अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले लाइक शेयर कमेंट कर लिया लोग। आई वीडियो अगर फेसबुक पेज पर देखा तारा तो पेज के फॉलो कला मार दे, और अगर यूट्यूब चैनल पर देखा तारा तो चैनल के सब्सक्राइब कला। मिला तानी, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।